दिन भर खाए के बर्तन छितराई जात बा। हाँ, का कर आ 4 गो बेटी रह ना के उ जनल कब बनल कब खैले आदमी। आज एगो पतो आइल बा जिंदगी एकदम रद्द कइले बा। और पढ़ल पतोइली आवा आ पड़ा पतो ना खात हगत हई आ ए पर करे पर बड़ा गत लग जाई। ए पर हवा ना हो कि माई बेटी का माई रानी आ बूढ़ी समैया भरे पानी तो सही बतिया काहे के जो आलू अपने बेटी के काम करे हां नाई तोरिया नहीं रह रे खाई के बर्तन वारा दे कैसे जैसे ना यारवा में त रहली कान ससुरिया न बड़ाई बतिया नहीं तो बेटी मन का हां जिस तू बतिया थू हमर बेटियन के कुपते त तू दबाए ले हम दबाने की तू ही दबा गल मोल कुप तुम ना तो बेटी का चाचा लावत है या बात बतिया थी हमर बेटी कैसे हूं अपने घरे दुआरे। हां अरे ना सब देखत रोज तलू लोग को भाई ला ऐसी बात ऐसी बात हमार बेटी का बात चढ़ा त गलू ओकर सास ससुर के चढ़ाई नहीं जैसे तू हमार कदरिया कर वैसे वो कहिए तो बेटी का कदर पता बोल तो कुल चीज बा करतबा बड़ी करतबा का नीति आई रे नहीं गाल देबा बजाय सास जाइए ला जा तो गलबा त सीख के आई ने तो ये से बेटी वनो का बाटे देखिए बच्चा ले आओ बुढ़िया झोटा ना उगरा। अरे बहनी झोटवा का कबार घर ले ओकर का ले अब व्यवहार बनाव चाहिए पतो से झोटा ना गल खाती तो ऐसा हो रे ऐसा ना हमने ला जात बा ना खूब सास माजत बा बर्तन भूत करत बा बेटी के ढोई ढोई के तो दे दे डिजिटल जमाना जाएदा। हां पतलूमा पहिन लई अब चश्मा लगा लई अब रोज बाजारिया घुमाइले अपन मुंह देख कमाई घुमाती तो आर मां ठीक मोर दे कमाई देते वो तो भड़गवा उड़ावत। हां तू कहे भड़वा बनौले तो लगू हां हमने ना वही ऐसा कहिए सास ससुर।